बोला। बढ़िया रहिया, तब दिन भर उसका रहा, तब फिर खुला रहे। ढेर उल्ला ती मामा ई वीडियो सर्च करा। शेयर। भादर महीना एकादशी पंचमी नू, भादर महीना एकादशी पंचमी, गोटा राजी नू। अरे तुम बार और ढेर उल्ला ती वीडियो मा सर्च करना तो थोड़ा सा काला के फेसबुक ना, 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 ये मुझ बोल। अच्छा लग्गिया दा भैया। सन डंडी मनी, हेल हकी, डमू हकी, ताऊ की होरमर गे रिझी मल्ला बरई, ताकि नम डंडी पर। हेल मल्हार की, डमू मल्हार की, हेल मल्हार की, डमू मल्हार की। एमा गरज मला लगी रे, एमा गरज मला लगी। कोलकाता पर डंडी पाड़ा लगनर, कोलकाता डंडी तनी मेना नी। हेल मल्हार की, डमू मल्हार की, हेल मल्हार की, डमू मल्हार की। एमा गरज मला लगी रे, एमा गरज मला लगी। वेस्ट बंगाल पर डंडी पाड़ालनर तनी मेना, जुतरा आगे। चल हो रे, हाय रे हाय। ई हेल मल्हार की, डमू मल्हार की, हेल मल्हार की, डमू मल्हार की, एमा गरज मला लगी रे, एमा गरज मला लगी। आलर अरगनर बरआ, बरते रअनर औंगे थोड़ा प्रोग्राम चल रहा है कि डंडी आबो। जय धर्म, जय धर्म। बेस एता एन राजी कुँड़ुख़ बरआ कुड़िया नू बरचका लूरगरियारिन, ओर्मारिन एन इन्ना ता सेशन गे पेरछादन और ओर्मारिन दव पैरी जय धर्मे। जय धर्मे। तो नाम अक्कुन चेरता जे नम्है बछरका सेशन जे रहचा, नाम बेड़ा मलका ती नाम पोलका। अदिन नाम अक्कुन ओरे ननोत। इदी गे एन अक्कुन एड़दन। नम्है चेरता बछरका लूर अख़तारना कत्था, टेक्निकल सेशन सेकंड। उर्मी मूली ता पेल्ला जोंख़र कुँड़ुख़ भाखा कत्थपंडी ही मांबा अरा ख़ोंड़हा संगे जोड़ना ही पत्त नू तेंगोर। तो इदिन अक्कुन अक्कुन सीट खाली रई। ओरे नना गे अक्कुन सीट खाली रई, कोहाँ बुद्धस साय फैबियानुस टोप्पोसिन इसन मंच नू एड़दन। फैबियानुस कैमरामैन खतरनाक है। जो हेलो, हेलो ना। हाँ, गणेश दा। एम अक्कु बरचकदम कोलकाता नू इसन लोटन बहुत दव लग्गा लगी रई। ओका कोरा। ओका कोरा भवन। अबरी तो 16 प्रोग्राम चल रहा है, ओका कोरा नू चल रहा है। Kurukh Literary Society of India ही प्रोग्राम। संगे चिऊ साय निकोलस टोप्पो मंच नू बरोस। एंगा कत्थन मेनादय होले से साय निकोलस टोप्पो हॉल नू बरके। भैया, ख़ोख़ा बरओर ले और एदोन इबड़ारिन बा। प्रोग्राम चल रहा है, होले एदोन निमन। साय अक्कुन उइया लगदन। बेक हूँ मंच नू बरोस।